हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल। तो फ्रेंड्स, चलिए आज हम बनाते हैं मोहितोस। लेकिन बनाने से पहले जो मेरे चैनल पे नए हैं तो फ्रेंड्स प्लीज़ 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 सब्सक्राइब माय चैनल और बेल आइकन को ज़रूर हिट कीजिए। आपको मेरी नई नई वीडियोस मिलती रहेगी। तो चलिए अब हम बनाते हैं मोहितोस, जो बाज़ार से बहुत ही सस्ते और झटपट बन जाएंगे। तो फ्रेंड्स, ऑरेंज मोहितो के लिए हम सबसे पहले इसमें डाल रहे हैं ऑरेंजेस, जिसको मैंने क्यूब्स में काटा है, और लेमन। तो जैसे हम जानते हैं ऑरेंजेस एंड लेमन दोनों ही विटामिन सी के लिए बहुत अच्छे हैं, इम्यूनिटी बूस्टर है। अब हम इसमें डाल रहे हैं मिंट लीव्स, सम लेमन जूस एंड फ्रेशली ऑरेंज जूस, जो कि मैंने अभी अभी फ्रेश घर पे बनाया है। इसको मैंने स्ट्रेन नहीं करा, इसका पल्प भी बीच में रखा है। देन ऐड सम शुगर सिरप, सम ब्लैक सॉल्ट, काला नमक। अब नाउ वी ऐड सोडा इन इट। कोई भी क्लब सोडा ले सकते हैं आप। नाउ फ्रेंड्स, मिक्स इट वेल। तो यह आपका ऑरेंज मोहितो रेडी है। नाउ वी विल गार्निश इट विद सम लेमन वेजेस एंड सम मिंट लीफ। फ्रेंड्स, अब हम बना रहे हैं मैंगो मोहितो। तो उसके लिए सबसे पहले हम इसमें डाल रहे हैं मैंगोज, जिसको मैंने स्मॉल क्यूब्स में कट करा है। नाउ वी ऐड लेमन, मिंट लीव्स एंड सम लेमन जूस। Muddle it with the help of a muddler. Now add some black salt, some sugar syrup, and then last fresh mango juice, जो मैंने अभी भी फ्रेशली निकाला है। Now add ice cubes also. Now some any club soda. Now mix it well. Your mango mojito is ready. Now you can garnish it with some lemon wedges and some mint leaves. नाउ फ्रेंड्स, लेट्स मेक सम वर्जन मोहितो। तो उसके लिए सबसे पहले हम ऐड करेंगे इसमें सम लेमन वेजेस, सम मिंट लीव्स। नाउ ऐड सम 2 tablespoon ऑफ लेमन जूस। Lemon is a very good immunity booster. Vitamins, it's full of vitamin C. Now add some black salt in it. Now muddle it with the help of a muddler. Now add some sugar syrup in it. Now add some ice. Now add any of the club soda in it. So now friends, your version mojito is ready. ये बहुत ही अच्छा एक इम्यूनिटी बूस्टर है, प्लस गर्मियों में ये डिहाइड्रेशन के लिए बहुत अच्छा लिक्विड ड्रिंक है हमारा। नाउ वी विल गार्निश इट विद सम लेमन वेजेस एंड सम मिंट लीव्स।